हम सुशील कुमार प्रेमी वालों के चतुर्भुज मंदिर के स्थान पर लेके पहुंचल बानी। ये मुजफ्फरपुर में ही बा। चतुर्भुज स्थान जगह बोलेला वही जब आई और वो लोग के दिखावे का हम प्रयास करतनी। बहुत पुराना और प्राचीन मंदिर बा। एक बार वो लोग आई, लोग देखी, लोग आ घूमी लोग। तिरुपति बालाजी के बाद ये बिहार में ये मंदिर बा। मुजफ्फरपुर जिला में वो लोग आई, देखी। एक से बढ़ के एक धरोहर चीज़ बा। अभी एकरे के आदमी कोशिश कर रहा बा दिखावे के, वो लोग के बीच परोसे कोशिश करता। चतुर्भुज नाथ मंदिर मुजफ्फरपुर पहुँचल बानी सब और वो लोग के दिखावे का प्रयास करतनी। यहाँ के मंदिर बहुत प्राचीन मंदिर बा, बहुत पुराना मंदिर मुजफ्फरपुर के। जैसे गरीबनाथ है ई दूगो प्राचीन मंदिर जौन बात तो मुजफ्फरपुर में आवेला। यहाँ हम पहुँचल बनी और वो लोग के बीच दिखावे के हम प्रयास करत तनी। वो लोग देखी लोग। चतुर्भुज स्थान के बगल में माँ विंध्यवासिनी माता के मंदिर बा। बहुत ही मनोरम मूर्ति बा, देखी, दर्शन करी। वाहन है वही लोग देख रेख करते हैं। आचार्य जानकी वल्लभ शास्त्री न्यास निराला निकेतन शास्त्री पर चतुर्भुज स्थान हिंदी और संस्कृत के बहुत बड़ा विद्वान यहाँ के रनी हो। आचार्य जानकी वल्लभ शास्त्री जी यहाँ के एक से बढ़ के कहानी और कविता वालों के पढ़े के मिलत हुई। आई विश्व प्रसिद्ध बानी। यहाँ के का कहे के बा, यहाँ के कहला के मतलब बा कि सूरज के आगे दिया जलावल के समान बा। तो देखी वहाँ के मूर्ति बनल बा, बंद रहेला, लेकिन फिर भी हम कोशिश करतनी जूम करके थोड़ा सा नज़दीक से दिखावे के प्रयास करतनी। देखी लोग साइड से। सब धरोहर बा, ये सब चीज़ देखे लायक चीज़ बा, घूमे लायक चीज़ बा। देखी श्री चतुर्भुज नाथ मंदिर में हमने के प्रवेश है। मुजफ्फरपुर का प्राचीन मंदिर, मुजफ्फरपुर के सबसे प्राचीन मंदिर हमने के अंदर जाए प्रयास करतनी। सब कोशिश तो यह बा कि एक से एक धरोहर चीज लोग के सामने पेश कल जाओ, देखावल जाओ। आई देखिए हमने के प्रांगण में आगनी। सूर्य मंदिर मंदिर बहुत बढ़िया मंदिर। देखें पुराना मंदिर बा। आई एक बार देखी, एक से बढ़ के एक चीज बा। मंदिर के शुरुआत जैसे हो गए। आई गणेश जी के बगले में मंदिर बा। घुसते गेट के भीतरे पूरा ई शंकर परिवार। देखी अंधेरा तो बा, लेकिन प्रयास करतनी दिखावे के। देखी गणेश भगवान के इहो देखी गणेश पूरा शंकर जी बानी, मैया पार्वती बसहा के संग ये गणेश भगवान बानी। बहुत ही बढ़िया पुराना मंदिर बा। आ देखे लायक चीज बा। गेट भी पुरानका डिजाइन में बा। अंदर यदि घुसे के बाद तो जब ले मूड़ी नीचे ना करम तब ले परेशानी बा। लगता कि बाबा भोलेनाथ के
स्थान पर आ गई नहीं। देखिए बाबा भोलेनाथ के जगह बा, चतुर्भुज स्थान जौन बा ओकरे बगल में चतुर्भुज नाथ मंदिर बा। वही मंदिर के प्रांगण में बाबा भोलेनाथ के दिखावे के प्रयास करें। देखी बहुत ही सुंदर मनोरम दृश्य बा। भोलेनाथ के साथ बसहा बैल बनी, मैया पार्वती। आई देखी पुराना मंदिर बा। यह एक रख रखाव कैसन बा का बा, ये लोग के कोई भेंट होता तो उससे बातचीत करावे के प्रयास करें। देखी बहुत ही बढ़िया। लाइट कटा हुआ है, इसको पता नहीं चल रहा है नहीं है अभी। हनुमान जी के मंदिर बा। ही लाइन कटला की वजह से थोड़ा सा परेशानी बा में आवत, लेकिन फिर भी आदमी प्रयास करता कि वो लोग के दिखावे के प्रयास करे आदमी। देखी पूरा प्रांगण देखी कितना प्राचीन बा, बहुत पुराना बा। एकरा के यह अनुरोध बा यहाँ के पब्लिक लोग से कि भाई बढ़िया से बढ़िया तरह से कर रख रखाव रखी। सब धरोहर चीज बा। देखिए आ गई से हमनी के मंदिर में। जय बाबा। चतुर्भुज नाथ जी के मंदिर बाई ठीक हनुमान जी के सामने बानी भगवान विष्णु के मंदिर बा। बहुत बढ़िया बा, देखे लायक चीज बा, घूमे लायक चीज बा। देखी और वो लोग के लेके चलता नहीं हम यह पार्ट में। बहुत ही मनोरम दृश्य माता के मंदिर। देखिए इहो एगो मंदिर बा, इहो बहुत बढ़िया मंदिर बा, चतुर्भुज नाथ मंदिर। सब बहुत दूर में बनल बा। इधर आइएगा बाबा। रुआ बताएं कि शुभ नाम का पड़ी? महंत नवल किशोर मिश्र। अच्छा ये बताएं कि रुआ ये जा कितना दिन से बनी? हम यहाँ 72 से। अच्छा 1972 से रुआ बनी? 1972। तब तो कुछ दिन हो गए। एकरा पहले हूँ रुआ से पहले कोई और रहे? हमारे नाना थे। अच्छा राउर नाना जी रहे, पूर्वज लोग रहे ना। ये जो बा में जोन बा एकरा के देख देखाव रखाव जिसे बा थोड़ा सा अव्यवस्थित हो रहा बा। तो एकरा के गुजारिश करें कि भाई थोड़ा सा एकरा के अच्छा से माने देखाव होके रख रखाव होके समाज के लोग ही कर सकेला। ये तो अकेला चीज बा ना, नहीं है। ठीक बा। समाज से जो पार लग रहा है वो कर रहा है, ये है। अच्छा। आगे भी समाज ही करेगा। अच्छा मान ली कि रउआ बानी तो राउर में कैसे पूजा पाठ वाला कैसे आर्थिक कोई के मानदेय पर बानी कैसे बानी? कुछ तो हुई नहीं सब मेन मालिक तो भगवान है। अच्छा। सबको चलाने वाले वही है, सब चलाते हैं वही। न मानदेय है न कुछ है। मानदेय किससे लिया जाए? जब हम यहाँ महंते हैं तो मानदेय किससे ले? सही बात है। ऐसी करे। राउर घर यही जब पड़ी? नहीं बगल में है, यही जिला में पड़ेगा, यही जिला। अच्छा मुजफ्फरपुर के बानी रुआ। अच्छा मतलब लड़का लोग भी बालो क जना बालो लड़का लोग? 2 लड़का है। उ लोग का करला लोग यही लाइन में बालो की? ये लाइन में एगो सिविल सर्जन ऑफिस में है, सदर हॉस्पिटल में है। अच्छा यही जब मुजफ्फरपुर में? मुजफ्फरपुर में। वाह तो बहुत बढ़िया खुशी के बात बा। एक जना का करला? एक जना यही में अभी है। अच्छा। देखिए आगे क्या करते हैं। अच्छा। आमदनी का जरिया सब पूछे बात है आपका। चलिए देखिए हम बाबा से बात रुआ लोग के करावत तनी। कोशिश तो हमारी यह रहेला कि जितना जो पुरान ऐतिहासिक चीज बा, एक लुकायल छिपायल जो धरोहर बा, ओकरा के रुआ लोग के सामने प्रकाशित करे के, उजागर करे के। इस चक्कर में देखिए हम आज मुजफ्फरपुर घूमते घूमते भयल है कि चलल जाओ ना हो के तो थोड़ा सा चतुर्भुज एक जना भाई जी हमारा साथे बनी, वहाँ के कहने कि चलल जाओ थोड़ा सा बहुत प्राचीन मंदिर बा
चतुर्भुज मंदिर बा आ एकरा के देखावे को हम लोग के प्रयास करत तनी। देखी यहाँ के यहाँ महंत बानी आ बाबा बानी, यहाँ के पुजारी बानी, यहाँ के रात दिन यही सेवा में लागल रहे नी लोग। आ कोशिश रहेला कि मतलब एजवा कोई आवे तो दुखी मत जाए जैसे का बाबा, बात सही है नू? नहीं, जो अगर सच्चा दिल से मांगेगा उसका मनता जरूर पूरा होगा। अच्छा, ये तो बहुत खुशी की बात बा। पूरा होता है। अच्छा इसमें अच्छा, तो ये बताइए भगवान विष्णु के मंदिर है? विष्णु है। अच्छा, भगवान विष्णु के मंदिर बा। आई में कौन कौन देवता बानी लोग? इनमें शंकर भगवान, पहले से शंकर भगवान है। अच्छा, उसके बाद विष्णु भगवान है। अच्छा, सूर्य मंदिर भी है। उसके बाद में और मंदिर गणेश जी भी है, सूर्य भगवान भी हैं, गणेश परिवार भी हैं, दुर्गा जी भी हैं, भैरव बाबा भी हैं, बजरंगबली भी हैं। अच्छा, पूरा मतलब बुझी के एक तरह के देव लोग कहा ओकरा के। महान जी लोगों को यहाँ समाधि दिया जाता है। अच्छा, इहो बात बा। हाँ, वाह, तब तो हमरा बुझाता कि पहले कोई आदमी के पड़ गल हुई ना समाधि। 14 आदमी से ऊपर हो गया। यहाँ 14 आदमी का है और आगे हो गया है। अच्छा, ठीक बा बाबा, वो से बात करके बड़ा अच्छा लागल। चलिए, आपसे भी मिलकर बहुत हाँ, अच्छा लगा। हमारे कोशिश ये रहता कि ये चीज के धरोहर कुछ इतिहास बा ओकरा के आगे से आगे ले जाए आदमी आ दिखावे के प्रयास करे। आ वही में एगो मंदिर बा हम यह प्रयास करम कि ज़्यादा से ज़्यादा एकरा के लोग शेयर करे, आगे पर बढ़ावे, देखे। कुछ लोग बा कि जैसे यहाँ देखे आवता लोग मुजफ्फरपुर यदि घूमे आ रहल बा लोग, कुछ जगह बा घूमे लायक, जैसे गरीब स्थान भयल, वही में एगो प्राचीन स्थान बा, इहो चतुर्भुज स्थान। प्राचीन स्थान है, गरीब स्थान से भी प्राचीन। बताइए, गरीब स्थान से भी प्राचीन मंदिर बताइए, है। गरीब स्थान से भी प्राचीन मंदिर बना। सबसे तो प्राचीन। एकर मतलब बा कि ओजवा विशेष फोकस बा, एजवा उतना नहीं रह पाए ना। ये दुख वाला बात बा। यहाँ समझा जाए, यहाँ लोग चतुर्भुज स्थान जो जानता है वो इस मोहल्ला के नाम से जानता है। मंदिर अब पीछे गया, पहले मंदिर के नाम से लोग जानता था। अच्छा, आज मोहल्ला भी मंदिर के नाम से है। अच्छा, मंदिर के नाम से मोहल्ला है, लेकिन लोग हेल्थ स्टेप से मोहल्ला। चलिए, ऐसा कुछ नहीं है जहाँ अच्छा होला बुरा बा, जहाँ बुरा बा वो अच्छा होला। आज तिरुपति बालाजी के रूप में यह है। बताइए, मूर्ति तिरुपति बालाजी के रूप में है। आज बालाजी लोग देखने जाते हैं, लेकिन ऐसा मूर्ति बिरले जगह बिहार में होगा ना, तो बिहार में भी नहीं मूर्ति है। वाह, तो मतलब अद्भुत चीज बा, घूमे लायक चीज बा, बिहार में आके देखे लायक चीज बा। आ वो में मुजफ्फरपुर जिला जोन बा पहले ही से ही विख्यात जिला बा, आ वीर के भी जिला रहल बा। एमे कहे लायक चीज नहीं है, एक से बढ़ के जो धरोहर बा। आ यहाँ मुजफ्फरपुर के बगले में वैशाली जिला भी बा, आ वो सटल जिला बा। आ ये वजह से ज्ञान के मिट्टी यहाँ एकदम बखूबी मिल रहा बा। बगल में आचार्य जानकी वल्लभ शास्त्री थे। हाँ, वहाँ के भीड़ी भी हम गए रहनी है। आ कुछ प्रयास करें कि वहाँ के कुछ तो नजदीक से तो आदमी ना पहुँच पायल है, लेकिन कोशिश ये रहा कि दूरे से खींच के कुछ दिखावे के प्रयास रही। हाँ, ठीक बा बाबा, फिर हम यदि को समय मिल गए तो रुआ से फिर हम भेंट मुलाकात रुआ से हुई। बहुत दिन के बाद हम एने ओनी है, तो कम से कम भेंट मुलाकात होके ये चीज के दर्शावे के प्रयास करे, आदमी दिखावे के प्रयास करे, आगे से आगे ये आवे लोग, देखे लोग, आ घूमे फिरे लोग, देखे लोग, समझे लोग कि हाँ ये तिरुपति बालाजी के बाद भी बिहार में वो स्थान बा, देखे लायक, घूमे लायक चीज बा। ठीक, लोग आई देखी, एक से बढ़ के एक धरोहर चीज बा। अभी एकरे के आदमी कोशिश कर रहा बा दिखावे के लोग के बीच परोसे कोशिश करता। हम फिर प्रस्तुत होके दूसर का अपडेट लेके। धन्यवाद, प्रणाम, नमस्कार।